जाके कहती है बाबा के दरबार में कि बाबा सब कुछ तो देवे कैला, लेकिन एक चीज ना देला है बाबा, एहू पूरा कर दो। काहे कि हमारे बाबा भोलेनाथ देवों के देव महादेव है। तो बेचारी जाके कहती है है बाबा के दरबार में, माई के दरबार में, और रो रो के कलप कलप के कहती है, हाथ जोरी करेली बिनती आए बाबा, दया करी सेवा कने ऊपर, ए बाबा दया करी कांचन ऊपर, कि हाथ जोरी करेली बिनती आए बाबा, दया करी भगतन ऊपर, हाथ जोरी करेली बिनती आए बाबा, दया करी कांचन ऊपर, ए बाबा दया करी भगतन ऊपर, ए बाबा दया करी भगतन ऊपर। भैया जी रो रही है और बिलखती है, कहती है क्या, नन्हे रे उमरिया बाबा बनली तोर जोगिनिया, बाबा काहे बाबा कैलया धार हमर दुनिया। नन्हे रे उमरिया बाबा बनली तोर जोगिनिया, बाबा काहे बाबा कैला अंधार हमर दुनिया। रोई रोई कहेली जलवाए बाबा, दया करी भगतन ऊपर, ए बाबा दया करी भगतन ऊपर। रोई रोई कहेली कंचन आए बाबा, दया करी भगतन ऊपर, ए बाबा दया करी सेवकन ऊपर। और यही बाबा भोलेनाथ से, हमारे शिव गुरु से कह रही है बेचारी, कहती है क्या, जरा ध्यान लगा के सुनिएगा दीदी और हमारे भैया चाचा जी। नहीं रासा सुरवा बाबा मारे सब खाना, बाबा काहे कैला बाबा धार हमर दुनिया। नहीं रासा सुरवा बाबा मारे सब खाना, तानी को बाबा के दरबार में बैठे हैं तो मीठी मीठी तालियां बजाना बजना चाहिए। भैया चाचा जी, हमारे बाबा भोलेनाथ से बेचारी बहुत कलट रही करे के हाथ जोरी करेली बिनतिया ये बाबा, दया करी हम मनींदर ऊपर बाबा, दया करी हम सलेंदर ऊपर बाबा, दया करी हम भैयन ऊपर बाबा, दया करी हम सेवकन ऊपर बाबा, दया करी हम भगतन ऊपर बाबा, दया करी हम भगतन ऊपर। बोलिए शंकर भगवान की, भैया पार्वती की। और जरा अच्छा लगे भैया और दीदी तो ताली बजा के आशीर्वाद।